ब्रेक के बाद एक बार फिर से स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। खबर छत्तीसा म आगू बढ़बो। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के द्वारा धमतरी म दूसरइया बछर भारी उत्साह, उल्लास अउ उमंग के साथ छत्तीसगढ़ महतारी के जयकार के साथ हरेली रैली निकाले गइस, जेमा छत्तीसगढ़ कला संस्कृति अउ छत्तीसगढ़ के धरोहर ल बचाए बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के द्वारा सुग्घर प्रयास करे जात हे, जेकर पूरा प्रदेश म चर्चा होवत हे। जबर हरेली रैली जुलूस ह बइला गाड़ी म पुराना कृषि उपज मंडी ले बिलाई माता मंदिर सभा स्थल तक पहुंचिस। अभी हमर बीच में हवे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष अमित बघेल जी। हमन उनकर से चर्चा करबो ये रैली के बारे में, ये रैली के उद्देश्य का हवे, ये रैली के आयोजन का हे? छत्तीसगढ़ राज बन गे, बहुत दिन बाद छत्तीसगढ़िया राज आए हे, अइसे लागत हे। लेकिन छत्तीसगढ़ राज बने के पहिली अउ बाद में, पहिली तो हमर कला, संस्कृति, तीज तिहार, नाच गान देखे बर मिलत रहिस हे, लेकिन एकदम से नंदा गे। ये हरेली तिहार के माध्यम से अवइया हमर जउन पीढ़ी, जेला गेड़ी काय कहिथे, सुआ नाच काला कहिथे, पंथी काला कहिथे, करमा काला कहिथे, डंडा नाच काला कहिथे, हमर छत्तीसगढ़ के जउन अखाड़ा दल काला कहिथे, अखाड़ा काला कहिथे, तमाम बात ल जेन मन हमर नवा पीढ़ी जेन मन नइ जानत हे, जी, जी। अउ नंदावत जात हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगातार अपन भाषा, संस्कृति, तीज तिहार ला पुरजोर ढंग से मनाए के आह्वान पूरा छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया भाई बहन मन से लगातार करत हे। अउ अवइया 28 तारीख के एकर से भव्य कार्यक्रम भिलाई में होही। अउ आपके चैनल के माध्यम से जतका हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी हे, तेन मन ला मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष होए के नाते सब ला झारा झारा नेवता देवत हूँ कि आवव अउ हरेली तिहार ला आनंद से, मजा से मनावो। अपन अपन घर में जउन तिहार हे तेला त मनाथन, लेकिन जब सबो छत्तीसगढ़िया समाज एक संग जुरिया के हर्षोल्लास के साथ मुरहा चीला खाबो, ठेठरी खुरमी खाबो, गेड़ी चढ़बो, सुआ नाचबो, ददरिया गाबो, करमा नाचबो अउ उत्साह से हमर तिहार ला मनाबो। बघेल जी, आप मन ह छत्तीसगढ़िया मन के हक लड़ाई के लिए सड़क के लड़ाई लड़े हो अउ सरकार से पिछले बार मांग घलो करे रहे हो कि हमर जो लोकल, जो छत्तीसगढ़ी जो पर्व है, त्योहार है, ओमे छुट्टी देना चाहिए, लेकिन आप मन के बात ओ समय नहीं सुनिस। अउ जैसे छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया सरकार बनिस, तो अभी हमर जो छत्तीसगढ़ के भूपेश बघेल जी हा हमर त्योहार मन में छुट्टी घलो दे हे, एकर बारे में आप मन के का कहना है? मैं सबो छत्तीसगढ़िया मन के तरफ से मुख्यमंत्री महोदय ला हृदय से आभार भी व्यक्त करत हूँ और बहुत बहुत धन्यवाद भी देवत हूँ कि हम छत्तीसगढ़िया मन के तिहार ला, काबर कि वो खुद छत्तीसगढ़िया है, वो जानथे कि छत्तीसगढ़ में तिहार के का मायने, काय भावनात्मक लगाव है। मैं बहुत धन्यवाद देवत हूँ, बधाई देवत हूँ, लेकिन एक निवेदन आपके चैनल के माध्यम से करना चाहत हूँ, आन प्रदेश के तिहार मन के छुट्टी और आन प्रदेश के भाषा ला छत्तीसगढ़ में लागू झन करय, और यदि करना है तो जा करके पहली बिहार में, उत्तर प्रदेश में हरेली तिहार के छुट्टी देवा के दिखावय, छत्तीसगढ़ी भाषा ला ये प्रदेश मन में लागू करके दिखावय, तब छत्तीसगढ़ में ये सब बात स्वीकार करे जाही, नहीं तो एकर पुरजोर छत्तीसगढ़िया क्रांति सेना विरोध करही। बघेल जी, के माध्यम से आप छत्तीसगढ़वासी मन ला का संदेश देना चाहते हैं? आपके चैनल के माध्यम से छत्तीसगढ़िया भाई बहनी मन ला, छत्तीसगढ़िया क्रांति सेना एक जो सूत्र वाक्य है, जात पात के करो विदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई। हमन जात जात में झन बटे रहन। बिहार से आने वाला बिहारी, पंजाब से आने वाला पंजाबी, गुजरात से आने वाला गुजराती, महाराष्ट्र से आने वाला मराठी, राजस्थान से आने वाला राजस्थानी, मारवाड़ से आने वाला मारवाड़ी जात के है, तो छत्तीसगढ़ के मन भी अब छत्तीसगढ़िया जात बनव और एक दूसर के सुख दुख में खड़ा हो, तान के आनंद भी लव और दुख में ओकर मन के संग भी दव। मोर छत्तीसगढ़ के भाई बहिनी मन बर यही संदेश है आपके चैनल के माध्यम से। छत्तीसगढ़ महतारी की। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष जिन हा पुरजोर जो लड़ाई लड़िस छत्तीसगढ़िया मन के लिए, अउ आज एकर माध्यम से हमर धमतरी म विगत हमर धमतरी म छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तत्वाधान में जबर हरेली रैली के आयोजन करे गए हे। और ये आयोजन में छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष जो है, महिला प्रदेश अध्यक्ष बहिनी लता राठौर उपस्थित है। हमन ओकर से चर्चा करबो। आओ, रेडी करबे। सब जन ला जय जोहार करत हों। ये हरेली तिहार हमर छत्तीसगढ़िया मन के पहली तिहार है, किसानी त्योहार है, कृषि परंपरा ला निभाए खातिर तिहार है। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष हमर माननीय अमित बघेल जी भिलाई म ए पांचवा बछर ए मनाए जाही। अउ एला इहाँ के जिला अध्यक्ष भाई कोमल संभाकर जे है, यह दूसरा साल है, काबर कि छत्तीसगढ़िया मन अपन तीज त्योहार ल भुलात जात हे, जबकि जड़ म उमन के कृषि है, त कृषि औजार के पूजा करना, हल के ओकर जतका हमर संसाधन है कृषि, छत्तीसगढ़ धान के कटोरा है, तेकर खातिर एकर सुरता में तिहार ल मनाए जात हे। हमर अगला पीढ़ी, अवइया पीढ़ी अपन तिहार ले भुला जात हे अपन तिहार ला, तेकर सेती ये ह सब ला एक जागरण तिहार हे, ताकि अउ हमन एकरे खातिर छत्तीसगढ़ सरकार से मांग भी करे रहेन कि हमर हरेली में छुट्टी देवव, ताकि हमर नवा लइका हरेली के बारे में जानी। तो हमर छत्तीसगढ़िया भूपेश बघेल जी, मुख्यमंत्री जी, वो ह हमर हरेली के छुट्टी दे हे। तेकर बर हम पूरा छत्तीसगढ़िया भाई बहनी मन ओला हमन सादर धन्यवाद देवत हन कि हमर त्योहार ला बचाए के उदिम म अउ आगू बुता करही। हमर अवइया बेरा म भोजली हे, तीजा हे, कमरछठ हे, सब म हमन ला छुट्टी मिले, ताकि ये छत्तीसगढ़िया त्योहार सब जगह बगरे। कि आज जो छत्तीसगढ़ के जो कला संस्कृति ला आज आदमी भुलात जात हे, एला बचाए बर आप मन ह छत्तीसगढ़ वाला मन ला का संदेश देना चाहत हो? हम ये संदेश देना चाहत हन कि हम छत्तीसगढ़ी म पढ़बो, लिखबो अउ सब जगह बगराबो, तभे हमर ये भाषा ह बाँचही, त हमर संस्कृति भी बाँचही। काबर अगर छत्तीसगढ़ म पढ़ाई लिखाई नहीं होथे, तेकरे खातिर हमर लइका छत्तीसगढ़ के इतिहास से दूर हे, अपन संस्कृति से दूर हे। त हमर के उद्देश्य हे, हमन लगातार पांचवा साल ले ये उदिम करत हन कि हमर छत्तीसगढ़ी म पढ़ाई लिखाई के माध्यम कम से कम पहली से पांचवी तक हो। बोलो छत्तीसगढ़ महतारी। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। ये आप देख सकत हो किस तरह से धमतरी म भारी उमंग उत्साह से ये पर्व ला मनाए जात हे, जबर हरेली रैली। ये आप मन देखत हो पंथी नृत्य, छत्तीसगढ़ के एक अलग नृत्य आय हे पंथी नृत्य। छत्तीसगढ़ के डंडा नृत्य, डंडा नृत्य जेमे बाहर से सब अलग-अलग कलाकार मन आए हे। में हवे ये जबर हरेली के मुखिया कोमल संभाकर, भाई कोमल संभाकर से हमन चर्चा करबो। जम्मो झन ला जय जोहार। जैसे कि हमन देखत जात रहेन कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया संस्कृति, पुरखा, तिहार, खान पान, बोली भाखा सब नंदावत जात रहिस हे। तो हमर एक छोटे से प्रयास जबर हरेली रैली के माध्यम से कि हमर छत्तीसगढ़ के तिहार ला बड़े रूप में मनाया जाए और एला एक रैली के रूप देके में कर्मा, ददरिया, सुआ, जितना भी प्रकार के छत्तीसगढ़िया नृत्य होथे, तेला संग्रह में निकाल के एला भव्य रूप दिया जाए, जेला हमन नाम देहन जबर हरेली रैली। ये पुरानी कृषि उपज मंडी से निकलथे रैली, बिलई माता होते हुए बॉयज स्कूल ग्राउंड में आज सांस्कृतिक कार्यक्रम भी है। कार्यक्रम कतिक बेर हे कोमल भाई? कार्यक्रम के बेरा है 7 बजे। ये कार्यक्रम में मुख्य अतिथि कौन कौन आवत हे? हमर ये आयोजन में जब भी छत्तीसगढ़िया आयोजन करथन तो में अतिथि कोई नहीं रहे, अतिथि सिर्फ एक रथे, वो है छत्तीसगढ़ महतारी। और छत्तीसगढ़ महतारी के सामने सारा जनता समान है। हमर मंच में आप ला देखे ल मिलही छत्तीसगढ़ महतारी और सारा जितना भी पब्लिक है, जितना भी दर्शन है या फिर जितना भी भक्त है, सब साथ में बैठथे। कोई मंच के व्यवस्था नहीं रहे, जेकर लिए चार आदमी ला हमन अतिथि बनान, ऐसे कुछ नहीं। ये रैली में और कौन कौन से जो है नृत्य यहाँ करे जात हे? छत्तीसगढ़ में जितना भी संस्कृति है, जैसे कि पंथी, कर्मा, ददरिया, सुआ, डंडा नृत्य, गेड़ी, मांदरी, बस्तरिया, ये सारा प्रकार के नृत्य आप ला रैली में देखे बर मिलही। ये तो रहिस हे भाई कोमल संभाकर, जेन ये रैली के प्रमुख, जेन बताइस कि ये जो है अलग अलग विविधता और जो छत्तीसगढ़ के जो कला संस्कृति ला एक बचाए के प्रयास छत्तीसगढ़िया क्रांति सेना के द्वारा करे जात हे। और यही तारतम्य में आज जो है धमतरी में बड़ा उत्साह उल्लास के साथ में आज जबर हरेली रैली के आयोजन करे हे। और ये रैली हा पुराना कृषि उपज मंडी ले होते हुए आज सदर बाजार धमतरी होते हुए, धमतरी के आराध्य देवी माँ विंध्यवासिनी के दरबार होते हुए विष्णु हिरवानी एकलव्य खेल परिसर में जाही। और संझा कन एकर जो कार्यक्रम है, सांस्कृतिक जो कार्यक्रम होना है, वो सांझ कुन होही। और सहयोगी दुर्गेश साहू के साथ चंद्र प्रकाश सिन्हा, धमतरी। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के द्वारा जबर रैली का आयोजन करे गए हे, इसमें सुरक्षा के का का दृष्टिकोण से का है? सुरक्षा के पर्याप्त व्यवस्था किया गया है। इसमें सदर रोड में पुरानी मंडी से लेके जो गौशाला मैदान तक जितने एंट्री एग्जिट पॉइंट्स है, उसमें फिक्स पिकेट्स लगाए गए हैं और रैली के आगे भी और पीछे भी पुलिस अधिकारियों के साथ व्यवस्था।